हैदराबाद जी मस्त अवान मां दोस्त सजाद पलारी चूंडियो माणियो ही खूबसूरत नज़म। नको तंग रस्तन जो छेड़ो लधोसी, नको तंग रस्तन जो छेड़ो लधोसी, न कंहिं ॿी घिटीअ में गॾियासीं अवां सां। नकी सांजड़ियनि जे सितारनि निहारियो, नको चंड अर्पियो नियापो चपन मां। नका बारिशन भी कई दिल रुबाई, नकी दिल जी ॿेड़ी लॻी कंहिं किनारे। रही रात संग दिल ईअं ई अज़ाबी, सरो जे ॿखनि में छॾियोसीं गुज़ारे। ॾिसी माठ रण कच्छ थियो रूह सारो, हली सार आई उघाड़े मथे सां। बहारनि जे भटकियल सुगंध कंहिं पुराणी, छॾी आहे रोले सदा सिज लथे सां। अड़े मीत तुंहिंजे चपन जो कसम आ, अड़े मीत तुंहिंजे चपन जो कसम आ, तरारनि ते पंहिंजा हलिया प्यार आहिनि। तॾहिं बि ज़हन जी खुलियल आङिरियुनि में, तॾहिं बि ज़हन जी खुलियल आङिरियुनि में रहिया तुंहिंजे विखरियल संदा वार आहिनि। पखियुनि जे अखियुनि खां पुछाणा करे ॾिस, असां तोखे दिलि तां न लाथो कॾहिं आ, जॾहिं बि घटाउनि कया मेड़ आहिनि। असां तुंहिंजे नैणनि खे सारियो तॾहिं, असां तुंहिंजे नैणनि खे सारियो तॾहिं।